बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, गोसाई तुलसीदास की जय, ग्राम पिपरिया की जय। बोलो सब संतन की जय, अपने अपने माता पिता की जय। बोल राजा रामचंद्र की जय। विश्व वंदनीय भारत माता के इकलौती दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा, पावन ग्राम पिपरिया, जेकर पावन छइहां म बसइया अध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी, धीर बंधइया, सन्मार्ग बतइया सियान दादा मन ला, अनंत देवी, अनंत महात्मा मन ला जन्म देवइया शक्ति स्वरूपा महतारी मन ला, काली के सीताराम, राधे श्याम, भविष्य के कर्णधार, दुलरवा लइका मन ला, समाज में बदलाव लवइया युवा जवान साथी मन ला, ये राम कथा के आयोजक जम्मो ग्रामवासी, पिपरिया वासी मन ला और गुत्तुर गुत्तुर बोलइया ऋषि उदालक संचालक महोदय ला श्री ज्ञान गंगा मानस परिवार ग्राम बबली के लइका मन डहर ले सादर पाँव लगे हे, स्वीकार करो। बोल सियावर रामचंद्र की जय। धन्य हे दाई। ये मानस ग्राम पिपरिया जिहाँ हर वर्ष की भांति ये वर्ष भी परमात्मा के कथा होत हे, भगवान के कथा होत हे, राम के कथा होत हे दाई हो। और ये धन्य हे पावन माटी और धन्य हे यहाँ के वासी। वंदन हे धरती माई ला, जिहाँ शीतला के सुंदर छाँव हे, गजब सुहावन लागत हे मोला, जेकर पिपरिया नाव हे। वंदन हे वो दाई ददा ला जनम के दान देवइया के। वंदन हे वो श्री रघुनंदन हर श्वास में निवास करइया के। वंदन हे वो भोले बाबा ला घर दान देवइया के। और वंदन हे वो वीर बजरंगी संकट के मिटइया के। वंदन हे उस मानस कवि को जिसके इष्ट रघुनंदन, बने भागीरथ यहाँ के वासी, उनको भी अभिनंदन। वंदन हे वो गुरु चरण के भव सागर पार करइया के। वंदन हे ये संत समाज सुघर रामायण सुनइया के और गलती माफ करइया के। बोलो जय जय सीताराम, बोलो जय जय सीताराम, बोलो जय जय सीताराम। आओ भाई, हमला चर्चा करना है आदरणीय गुरुदेव सुजीत भैया जी हमन ला संकेत करे हे बालकांड के डहर। दोहा नंबर 325। जिहाँ बाबा जी लिखथे का, मुदित अवधपति सकल सुत, बधुअन समेत निहारी, जनु पाए महिपाल मनि, क्रियन सहित फल चारी। ये प्रसंग में चर्चा करना है बालकांड के प्रसंग। जिहाँ विवाह के आयोजन होथे दाई, शादी के। अइसे तो आजकल साल भर शादी चलथे। जीवन के निर्वाह और विवाह, जीवन के विवाह करे बर विवाह जरूरी हे। लेकिन हमन का करथन दाई हो, जीवन के निर्वाह बर विवाह तो करथन, लेकिन विवाह करे के बाद अइसे खर्चीला शादी करथन, जे शादी ला करे के बाद हमन का करथन, आह, आह, आह। ये आय विवाह, जे शादी के करे के बाद दुनिया दिखाए के कारण हम इतना खर्चीली शादी करथन और वो शादी में जो है हम आह, आह करे बर लग जाथन। रामचरितमानस में अनेक विवाह हे दाई, लेकिन दुनिया में अनेक विवाह हे, लेकिन रामचरितमानस में चार प्रकार के विवाह। ददा मन बइठे हे, दाई मन बइठे हो। एक जोगी का विवाह, एक योगी का विवाह, एक भोगी का विवाह और एक पारब्रह्म परमेश्वर का विवाह। ये चार प्रकार के विवाह हे, जेमे चार प्रकार के विवाह में न दाई हो, दू ठन ह सफल होए हो और दू ठन ह असफल होए हो। दू ठन सफल होइस, दू ठन असफल होइस। भगवान भोलेनाथ माता पार्वती के विवाह सफल होइस। परमात्मा राम भक्तिमती सीता दोनों के विवाह सफल होइस। दो असफल विवाह, एक नारद जी महाराज, जेकर विवाह असफल होइस, अउ एक शूर्पणखा के विवाह, जेकर विवाह असफल होइस। हम सबला जीवन में विवाह के जरूरत हे, अउ आज विवाह के साथ-साथ हम सबला भगवत भजन के जरूरत हे। काबर ये संसार सागर, ये दुनिया में आए काबर हन दाई हो? परमात्मा के भजन के खातिर ये संसार सागर में आए हन। ये दुनिया में हमला आकर के परमात्मा के भजन करना जरूरी हे, अउ परमात्मा के भजन नहीं करबो ना तो ये जीवन अधूरा हे। काबर? रामायण ला पढ़ के सुन के इही सांचा मा ढलना पड़ही, अउ राम के पद चिन्ह म चल के अब इतिहास बदलना पड़ही। ये रामायण ला केवल सुनना ही नहीं हे दाई, सुन के अपन आचरण में उतारना हे। नहीं तो अतना झन बइठे हन, खूब गाए, खूब बजाए, मन में नहीं रमाए तो का काम के रामायण दाई? ये मन में रमाना हे। अउ जे दिन मन में रमाए डरेन ना, तो ये गांव-गांव में जो आयोजन होथे, वो सफल हो जाही। काबर दाई हो? अगर ठंडकता गायब हो जाए तो बर्फ के महत्व खतम हो जाही। अग्नि के अंदर वो दहकता खतम हो जाए ना, तो ओकर महत्व खतम हो जाही। देवता के अंदर वो देवतत्व अगर खतम हो जाए, तो ओकर महत्व खतम हो जाही। सबके जीवन में देवता के अंदर देवतत्व विराजमान हे, लेकिन ये मानव के जीवन में ये मानवता नंदावत जात हे दाई हो, मानवता विलुप्त हो जात हे। हम सबला परमात्मा के भजन करना हे, अपन संस्कृति की रक्षा करना हे। जीवन है अनमोल रतन तू कीमत ही ना जान सका, राम बसा है कण कण में तू उसको ना पहचान सका। यह अपना मेरा कोई नहीं, यह जीवन है अकेला, और राम नाम को भज ले बंदे, यह चार दिनों का मेला। ये चार दिन के मेला हे दाई हो, ये जगह हमन बइठे हन, अउ ये जगह बइठे के बाद हम घर पहुंच पाबो कि नहीं पहुंच पाबो, एकर कोई गारंटी नहीं हे। एकर सेती हमला परमात्मा ला भजना जरूरी हे। कोई कवि लिखथे का कि हमला जागे बर पड़ही अपन भारतीय संस्कृति ला बचाए बर। आज आधुनिकता की अंधी दौड़ पर दौड़ता जा रहा है इंसान, राम राज्य के नींव पर रावण बनता जा रहा है इंसान, परोपकार की तरु शाखा तोड़ करके स्वार्थ में लिप्त होता जा रहा है इंसान, आधुनिकता की अंधी दौड़ पर दौड़ता जा रहा है इंसान। हमला अपन संस्कृति ला पहचाने बर पड़ही। गांव-गांव में ऐलान होना चाहिए। का चीज? गांव-गांव में ऐलान होना चाहिए, हर मंदिर में राम होना चाहिए, इतना तो बस काम होना चाहिए, और मिल जाए तो जय श्री राम होना चाहिए। बोलो जय जय श्री राम, बोलो जय जय श्री राम। ये जय श्री राम हमर जीवन के रक्षा करही, हमर संस्कृति के रक्षा करही। आज ये हमर संस्कृति ऊपर चंद लोग हंसत हे दाई हो। ये संस्कृति ला बचाना हे ना, तो ये राम से इतना लग जाओ। ये सामूहिक जैसे बैठ करके राम कथा हम सुनत हन, उसने ढंग करके सामूहिक बैठ करके भगवान के नाम ला जपन, राम नाम ला जपन, राम नाम के मंत्र ला जपन, तो ये जीवन के कल्याण हो जाही, ये आयोजन सफल हो जाही। आवो, हमला विवाह के चर्चा करना हे। राजा दशरथ के के झन बेटा दाई हो? चार बेटा, चार बेटा, अउ चारों बेटा के विवाह एक के साथ। त दाई मन हा, ददा मन हा, कोनो कोनो महतारी, कोनो कोनो बाप जब अपन चारों बेटा के विवाह या दू बेटी अउ दू बेटा के विवाह ला एक के साथ अगर कर देथे ना, तो गांव वाले ददा भैया मन कहिथे, "ये सबे खर्चा ल बचा डरिस गा, अउ सबे विवाह ल एक के संग कर डरिस।" बस, अयोध्या के राजा दशरथ के, माता कौशल्या के, माता सुमित्रा अउ माता कैकेयी के ये चारों बेटा के विवाह एक साथ होत हे दाई। अब एक भजन के बाद इही प्रसंग में चर्चा करबो आप सबों के बीच में। सियावर रामचंद्र की।